मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं। करारविन्दभूधरमस्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानधारणं नमामि कृष्णनागरम्। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। भरोसा नमाओ। हेलो। चराचर में वास करने वाले त्रिदेव शक्ति बंजारा समाज कुलगुरु सेवालाल महाराज, समाजेन दिशा वताळो धर्मगुरु डॉक्टर रामराव बा, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक। हा, कार्यक्रम निमित्त कैलासवासी परसराम तुकाराम पवार ये बापून देवादने आवेगी आणि वोनेर ई गोड जेवणेरो कार्यक्रम, वोर निमित्त भजनेरो कार्यक्रम परभाती हरिभक्त परायण अमोल महाराज गुट्टे यांनरो कीर्तन हो आणि याव हरिभक्त परायण अमोल महाराज प्रोटिकर येनेरो आणि मन सुद्धा आमंत्रित किदे वोर बद्दल। हमारो एक प्रकार दोयरो ई नामदानेरो कार्यक्रम। बापूती एक प्रकार मिनाई कोनी वेरो। 15-20 दन पहले आत भियार घर कार्यक्रम किदे। बापू रातभर भजन सांभळे, रातभर भजन सांभळे नंतर एक प्रकारेरो हा। ई जी मनक्यार जीवनेरी सत्यता छ महाराज। करा काई विया? क्या पकड़े जीवन की आस, हाथों लिया नहीं तेरा घास। काई जीवनेर आशा करिया, हातेर माई कोळ लिदे, ऊ पेटेम चल जाय, गॅरंटी छेनी। ई जीवनेर सत्यता छ, सेती मोठ सत्य छ। पण जायरो दुःख परिवारेन तो खूप छ, परंतु परिवारेन एक मजबूत स्थितीरे माई छोडन चले गे, ई सेती मोठ वात छ। मनक्यार जीवनेर माई सेती मोठो दुःख छ ई मरण हानी, ई भरन निकळेनी जशी एक प्रकारेर हानी छ। कोटीती रुपया चल जाय, नाही तरी कमावू शकाचा, पण असो व्यक्ती घरे माईती, परिवारे माईती, समाजे माईती जावच। ई पोकळी भरान निकळेनी, निकळच? निकळेनी। वरे सारू केर छ की हीरा सरीको जन्म येनच केत नाही। जुने बाप दादा कला, हीरा हीरा क्या कहे, हीरा जगत में दो, एक हीरा समंदर में वसे, एक माँ के कोख। एक समुद्रेर माई वसेवाळो हीरा छ, आणि एक जन्म असो छ की ई सुद्धा हीरा सरीको जन्म छ। येन हीरा बनाणू लागच, झळकणू लागच। समाज एक प्रकारेरो हीरार किंमत आतेशी देना कच, लालेर सुद्धा किंमत आतेशी देना कच, फक्त एक प्रकारे किंमत मळाय तयारी लागच। मार्ग दावूनिया गेले आधी कृपानिधी संत ते। ये परिवारेती हमारा एक प्रकारे जुनो संबंध छ। हमार गजू भाऊ, राजू भाऊ एकदम कनेती प्रेम देवाळ छ। वसोज हमार बापूर सुपुत्र भगवान परशुराम पवार आणि संपूर्ण पवार परिवार जे प्रे दुःखेरो डोंगर कोसळो छ। भगवंतेर चरणी आपण फक्त प्रार्थना करू शकाचा, दुसरो काही करू शकानी की भगवान, तारे दरबारेम हमारो आत्मा आय छ, चिरकाल शांती द, पुन्हा रूपी मानवेरो जन्म द, जे अधुरी इच्छा रे ही जो पूर्ण करे, पुन्हा संधी द, असे एक प्रकारे भगवंतेर चरणी म प्रार्थना करू छु, कार्यक्रम सुरुवात करू छु। बोलता बोलता काही चूक वे जाय, माफ करियो, आस प्रार्थना करू छु। करतानी। हा, जिम देखू मा, अब मेरो वा, वा। आजो तू बाळ भीमारो। का आजो? जिम देखाऊ अंधारो दिसारोच करतानी। करतानी तोन बलारे। आजो। आणि ये अंधारेरे माई विचारेरो अंधारो छी, ये विचारेरे अंधारेरे माई कुविचारेरो अंधारो भरायो, जेर माई मनक्या कत जारोच, कुणसी दिशान जारोच मालम छेनी। हा। सुसरो कोनी, शेवटी परिणाम वच जना मनक्या कच की साळो चुकीरो काम करणा को। ये चालू विषय पर या कैलासवासी परशुराम तुकाराम पवार ये बापूर स्मृती प्रीत्यर्थ ये परिवारे समुती 101 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी। सारी जगे माई वा, वा। अब वेरो छ रे अंधारो। वा, वा। ए कवण आजो रे। वा। आजो तू बाळ भीमारो। वा, वा। कहा? हा, महाराज। ये चालू विषय पर या कैलासवासी गोविंद सकाराम राठोड ये बापूर स्मृती प्रीत्यर्थ पुन्हा 51 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी। हा, थोडा तकलीफ घ्यायची, थोडीशी आवाज, थोडा आवाज वाढवायचा। सेटिंग कर बरोबर। हा। मोकळं, मोकळं। ए, हा। आवाज नाही आले। काहीच नाही। अरे बोलायचं बी आम्ही रोज हेच काम करून राहिलो ना. रोज हेच काम आहे आम्हाला. हा, नेमकं बोलूनच आलो मी. माझं बी तेच आहे ना, मी बी वाजवतोच ना. बालासाहेब बाबुराव हॅलो. चव्हाण, वर पांगरी. येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ. धन्यवाद, धन्यवाद. हा, बालासाहेब बाबुराव राठोड, हा, बालासाहेब बाबुराव चव्हाण, रेवाळ पांगरी, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ. धन्यवाद, धन्यवाद. करतानी जिम देखू. सेवा भया गौधनेर सेवा किदो। किदो महाराज। स्वतःर याडी समजतानी गौधनेन तन मन धनेती सेवा किदो। सेवा किदो। हा। गौधनेर गळेम पितळेर साकळी नाको। व्यक्ती। हा। पण ई मनक्या मनक्या विचित्रच हमारा। गौधनेर गळेम एक प्रकारे पितळेर साकळी काढो। आणि कतरार गळेम बांध मेलेच। कतरार गळेम बांध दिनो। पितळ। हा। बाप कच छोरान, बेटा। हाव। मन आंगळी पकडन लेजो। लेजो रे मन मुतानला, हांगानला, छोरा केरोच बापे। बाप केरोच छोरान। हा। हा। छोरा वोन टाळ द्या। हा। पण कतरान रामपोलेमच पकडच साकळी। हा। चल टोनी। चल टोनी, हांग के आएंगे। अरे हांगा वो, याडी बापेन हांगा। हा, ये परिवारेन तन मन धनेती हमार कई चक्र वेगी। हा। पण एक अंतःकरणेती केर वात छ की हा। खरोखर तन मन धनेती एक प्रकारेरो सेवा। जना आज सेवा वेजावच नी। बाबा। लोक कच भा की याडी बापेर ऋणेमेती मुक्त वेतू आयनी। हा। पण तन मन धनेती सेवा करो, याडी बाप अंतःकरणेती जना आनंदेती आतेती विदा लेन जावच नी, जना खरोखर आवलादेन वो बंधनेमेती मुक्त करन चल जाव। वा, वा। हा। तन मन धनेती सेवा जर किदे तो, नाही तो कोनी भी ना। वेनी, वेनी। हा, नाही तो वेनी। कोनी भिया। ई जीवन बंधनेरो छ, येरमेती मुक्त वे सारू आपण। हा। आये छा जेणे नव्हे जन्म, यमाची यातना, ऐसी या साधना। करा काही। करा काही, काहीतरी साधन करणू लागच। हा, वोरशिवाय मळेनी। वोरशिवाय काहीच मळेनी। मळेनी करतानी। राम दया, राम दया। हा, एक वणा आजो। आजो। तार गरज छ। का भावना बदलगी। हा, भावना बदलगी। बदलगी। सारी वातेर माई पद्धत बदलगी। बदलगी। हा। हा। भजन बी, भजन किजन कीर्तन कशासाठी? माणसात माणुसकी। मनक्या माई माणूस, मनक्यापणो आये सारू। ई भजन छ। पण मनक्यापणो आयेर जर भजन बोले तो आजकाल सांभळ रे कोनी। सांभळ रे कोनी। हा, उठन चल। हा। सांभळ रे कोनी रे? हा। हम भजनेन चले गे कोणा? हा। भजनेन सुरुवात वेगी। सुरुवात वेगी, टकाटक वी। बढिया सुरुवात वेगी, आधो तास वेगो, एक तास वेगो। हा। लोक शांतताती भजन सांभळ रे। मस्त बेटन सांभळ रे। पण बादेर माई काही होन काही नको, एक एक करन, एक एक करन। सारी पब्लिक उठगी। सारी उठन चले गे। पण एकच बेटो वेरो। पण एक डोकरा बेटो वेरो। बेटो वेरो। डोकरा बेटो वेरो। पण महाराज ऊ काई कररो? पण डोकरा काई कररो? उंग उंगन वो भीतेन मातो मार। उंग उंगन भीतेन मातो मार। काई करे? उंग उंगन भीतेन मातो मार। मातो मारो। पण म भजन बंद किदो मारो। हा। अन डोकरान केलो मको दादा। हा। सारी लोक चले गे मको। तू का अटकगो? तुका आत्मा तो फडायस बेटोच, मको तूही चल जो। निकळ नी। वो कला बेटा। म ढेर चल जाऊ, म ढेर जाऊ। म ढेर चल जाऊ छू कला। म जाऊच केरो छू। पण मन जायरच छ। हावा नी। पण तू जे भजन बोलरो छी, सारी बारदानो मारोच कला। ई तारो टपारो बंद कर, म वटान मार घर चल जाऊ। तारो भारूड बंद कर कला, मारो टपारो वटान म घर चल जाऊ। हा। मको ठीक छ बा। ठीक छ। ती भजन बोले मको अतरा दूरती आयो छू, पच तार झल्ले जो। हा, हा। बंद कर नाकू छू मको। हा बा। आजी मती भजन बोलो। हा, हा। ऊ डोकरा गच्चप बेटो न दूसरो उठो। हा। हातेर माय मुंगली लेताणी आयो न मंच पेर आजूबाजू फररो। अन ऊ काई केरो? आजूबाजू फरो फरो। अब म भजन बंद कीदो मारो। पण डोकरा मंडपेम सरो। हा। अन मार कन आताणी उभो रेगो न केन लगो मको दादा। हा। काई विचार छ तारो? तुका बंडी भिंडरो जी। डोकरा कला मार काई विचार छ बेटा, वोन धुंडरो छू कला, तोन बलायो कोण? एकी सोटा मारोच पावडो छू। हा। ई भावना आज कलयुगेर माई तमेन देखेन मळिये। मान मर्यादा, पिसा आतला घरे दारेती मनक्या सारी पद्धतशीर वेगो। हा। अन एक प्रकारे मान मर्यादा। ई झिरो छ महाराज। नानक्यापणेती। हा। झिरो माई छा। हा। करताणी, ये चालू विषय पर्या अरुण सुभाष राठोड, ई पोतो जमाई छ बारक्या, हा, दादारो भजन बोलणो करताणी 101 रुपयारो बहुमान दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाई आदमी आवर कर्तव्य, यश दिये, कमाई बरकत दिये। हा, करताणी केर छ बाबा रे। आछे आछे चलेगे, तम हम एक प्रकार काई आतेशिक वेगळो फॅसिलिटी आपणे सारू छेनी। ईज गत छ जे एक प्रकार जो तेरी गत, हा, सो मेरी। सो मेरी गत, सारीर गत। ईज छ। एकच छ, केनी वेगळो डिस्काउंट आतेशिक। केनीच मळेवाळ छेनी, करताणी। घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश, फुरसत छेनी, कना चल जाया। हा। मालम छेनी। करताणी एके बापुरो भजन बोलू छू। बोलता बोलता एक बापुरो भजन बोलू छू। हा। हा। आजा डोकरा। हेलो। हा। हा, मारो बाप मन हार दायो रे, ओरे सारू मन पसतायो रे। मारो बाप मन हार दायो रे, ओरे सारू मन पसतायो रे। मारो बाप मन रामेश्वर विष्णू जाधव, रेवाळ पुणे, येनेर समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। भगवान फुबाजी पवार, येनेर समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छ की भिया, जीवनेर में एक प्रकारेरो हरदा जाणो ईज मनक्यार जीवनेर सेती मोठ संपत्ती छ, सेती मोठ। हा। कमाईचं क्षेत्र कुणसी हो, हरदा आणो ईज आपणे जीवनेरो सेती मोठो प्लस पॉइंट। उद्देश चाय। हा। आपणेन हरदा करी चाय लोक, ईज जीवनेर एक प्रकारे तरास चाय। वा, वा। हा, संपत्ती तो कमायच वाळ छा, वो वात तो कमायच वाळ छा, पण चार लोक सुद्धा आपणे सारू आसू काढेवाळ। हा, हा। कमान चल जावा। अरे वा। ईज एक प्रकारे जीवन छ। हा। आणि ईज एक प्रकारे सेती मोठो हा, हा। सत्य छ। अरे वा। करताणी केर छ। हा, हमार बापूर सुपुत्र श्री भगवान परशुराम पवार, येनेर समुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी जगे में सारी मळिय, याडी आणि बाप एक प्रकारे मळेवाळ छेनी। मळे, मळे। ओर सारू केर छ की संधी मळी छ, सोनो बणायेरो प्रयत्न करा। वा, वा। ये सेवारे में पुंडलिक भगवानेन आज बला लिदो, ये सेवारे सारू एक प्रकारे श्रावण बाळ आतिशिक जीव देना को। हा। आपणेन जीव देर छेनी, देवेन बलायेर छेनी। कोनी? फक्त याडी बाप एक प्रकारे समाधान वेजाताणी, संतुष्ट वेताणी आतेती चल जाई चाय, ईज आपणे जीवनेर से एक उद्देश रकाडा। बस। जेर याडी बाप जीवते छ, तन मन धनेती सेवा करा, वेळ जाय पर या पछताताणी फायदो छेनी रे। छेनी। करताणी केर छ की घडी घडी एक प्रकारेरो कतराक साधु संत मनायेवाळ छ, कतराक एक प्रकारेरो चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण मनक्यान केते रेवाळ छ। अरे वा। मनक्यारो ई काम छ कधीतरी वाट आज पकडणो, हा। आणि वो आतेती जाणो। चालेरो काम करणो। करताणी अरे मन बिगडो जेरो मन बिगडो, ओ मनक्यारो जीवन बिगडो। मन बिगडो जेरो मन बिगडो, ओ मनक्यारो जीवन बिगडो। आए मन बिगडो जेरो मन बिगडो, ओ मनक्यारो जीवन बिगडो। मन बिगडो जेरो मन बिगडो, ओ मनक्यारो जीवन बिगडो। अरे मन बिगडो भिया, मन बिगडो, मनक्यारो जीवन बिगडो, मन बिगडो, मनक्यारो जीवन बिगडो। अरे मन बिगडो जेरो मन बिगडो। वा, वा। ओ मनक्यारो जीवन बिगडो। वा, वा। मन बिगडे चाय रे मनक्यारो। मन बिगडगो म्हणजे पूरो जीवन बिगडगो। विचलित वच करताणी। अरे मन बिगडो जेरो मन बिगडो, ओ मनक्यारो जीवन बिगडो। मन बिगडो जेरो मन बिगडो, ओ मनक्यारो जीवन बिगडो। ए, अवते माई माता दासी। मन बिगडो जेरो मन बिगडो, जे मनक्यार मन बिगडो, ओर जीवन बिगडगो। ओन एक प्रकारे स्वतःर जीवन तो आचो करतो आहे, पण दुसऱ्यार सुद्धा आचो सत्यानाश करतो। ए अवधेरे माई देख मंथरा दासी। वा, वा। ए भोळे रामेन कीदी वनवासी। अरे। आचे भले घरे मा लगाई झगडो। आहा। मन एवो मनक्यारो जीवन बिगडो। वा। करताणी ओरो बी मन बिगडो तो, हा, कधीतरी सत्यानाश। वेगो। मनक्यार मन बिगडेन चाय। हा, हा। हा? मन कधीतरी मनारेच साधु संत। मान जायचे। मानेरो प्रयत्न करा। हा। सांभळेरो प्रयत्न करा। हावने। हा। मानगे फायदेम छ मार। माने तो फायदेम छ। हा, नी तो घण वेला वेजा। हा, एके माटीन तीन छोरी र। तीन छोरी र, पण चढे चढ तोतरी र। पण तिन्ही चढे चढ तोतरी वेती तोतरी। आ बाप वनेर सारू सगई लालान, सगई लालान कटाळगो। हा। सगई वयनी। हा। पै पामण येनेर तोतरो बोलणो सांभळलं। अन पल्लास काढ। अब बाप एक दन केन लगो, बेटा, हा। तमार हुंड्यांग कला हात जोडू छु। हा। शेवटेर पै पामण बलारो छु। बस, ये पै पामण जर कला आज कॅन्सल वेगे तो म फाशीच खालू। काई करू म, कटाळगो आप तमार संबंध लाला। जना मोट छोरी आंग केन लगी, बापेन आताणी केन लगी, बा, हा। तू फक्त पै पामण बला तला। हम एक शब्दही कोनी बोलती ले बा। हम एक शब्दही तो नी बोलती। बला, बला। बापेन वाटो जमच काई को, बाप बी पै पामणेन फोन करन। बलाय महाराज। अब छोरी देखेन पामण आरेच के व्यवस्था। व्यवस्था टकाटक। स्टँडर्ड VIP व्यवस्था। व्यवस्था काई चॅलेंज। आहा हा, बढिया एक प्रकारे टाइमे परिया पाणी, टाइमे परिया हात पग धोयन, टाइमे परिया टावेन, बरोबर केनीच कती जायेर काम छेनी। ओके काम। पै पामणेम काईच मांगेर काम छेनी। हा। एकदम टकाटक व्यवस्था वेगी। हा। अब पै पामण आरेच के स्वयंपाकेन एक छोरी चुले कन स्वयंपाक बणारी। वा, वा, वा। एक थाळी परोसन देरी। हा, हा। आणि एक पै पामणेन लातानी थाळी वाढरी। वाढन कररी। हा। पै पामणेर जेवण वेगो। वेगो महाराज। सुरुवात। हा। सुरुवात जेवण वेगो, बापेर कळजो लप लप धकक धकक करो, बोली न चाय फक्त बस। तिन्ही माईती कोई न बोली चाय। आदो जेवण वेगो, आदो जेवण वेस लग बोली कोनी। हा। आदो जेवण वेगो नी जे थाळी लालान देरी ती, वनेर कन वाढन कररी ती, पै पामणे समो आंकी टमकार टमकारन केन लगी। हा। तर ते ताई थैन पा। बापू ले, तू कतेल थी बाई, तू एमाई लग थी काई? पामण कला स्वयंपाक तो आचोच, पण डबल एकणा बोल कला तू। हा, अरे तते काई थैन पा। पामण कला बाई स्वयंपाक घणो जोरदार छ कला, स्वयंपाकेन चॅलेंज छे। हा। जना ऊ लालान देरी ती जे, ऊ थाळी परोसन देरी ती जे, ऊ माहितीच बर काई। आतो तातो नी लवू। अरे बनाई तर तून। बनाई तर तू। ई बादरनी बनाई तर जण ऊ बरकारी परत। जना चुले कलेर बर काई याली आहे, याली। बापरे, काई आती केली छ वो बनाई तर तून। थाल धनेल चुले कन मत आपली। थाल धनेल चुले कन मत आपली। गुलगुलिया मत तली। फदिया मत तली। पुनेल पोली मत दी। पुनेल पोली मत दी। अरे काई आती केली छ वो बनाई तर तून। मान जायचे। मानगे वो फायदो। मानगे वो फायदो। छ मारा। मानगे ओर माई फायदो। फायदो। हितेर वात कोई केरो वे तो। हा, सामान जायचे। भलाई वो वागरी केरो वे, भिकारी केरो वे, कोई केरो, पण विचारेम ताकत वे तो मानो। मानो मारा। विचारेम ताकत वे तो। हा, मान जा। सांभळो, ओर माई आपणो भलो वे तो नक्की। नक्की भलो। सांभळो। जीवनेम बार बार एक प्रकारे मार्गदर्शक, बार बार तमार काळजी करेवाळ लोक आतेशी घडी घडी तमेन मळेवाळ। आई नी, आई। छेनी, एक कोणा मळे तो वोने एक प्रकारे काईतरी सांभळतानी जीवनेर में हा, वतारे प्रयत्न करो। हा, अतरा बोलतो मार सेवा नात विषय विराम दूचू, बोलता बोलता काई चुकी के माफ करो, आस प्रार्थना करू। आदो, आदो रे भाया बोरा। हा, हमारा अभय महाराजेन भी टायफाइड छ कच, उई सलाईन हातेला चिटकास मेलोच। तो हरकत छे, पण सेवा भायार भजन काय थोडसे। तो ओर भी विचार करिया थोडसे को। अतरा बोलतो मार सेवानाथ विराम दूचू। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। जतलक धरती आणि आकाश वतलक वर पूजा तशी वेती री। पंढरपुरेन जाव, कती जाव, विठुरायार पेले सुद्धा पुंडलिकेरो दर्शन वच। हा। ई याडी बापेर सेवारे माई। हा, ताकद। ताकद छ। छेनी? हा। आई बापाच्या गळ्याले दोरी, बायको खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करी। हा, पण ये माईती सुद्धा पण एक प्रकारेरो, आमारी अभय महाराज केतने की रोहिदास बाळेरो पण एक प्रकारेरो मार्गदर्शन मळो। हा। आणि वोरे करेती वोरो जीवन बदलगो। हा। तो ई ताकद याडी बापेर सेवाम छ करतानी। हे कसो रेणु रे, काहीतरी करण झाले। काळू गोविंद राठोड, ये भियारे समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। कसो रेणु रे, काहीतरी करण चले जाणो। अरे बाबा। मनक्या सारूच छे वात। बाबा। मनक्या जात काहीतरी करू शकत, दुसरे जीव जित्र पाहता काही करू शकत करतानी। एक जोर रेणु रे, काहीतरी करण चले जाणो रे। कसो रेणु रे, काहीतरी करण चले जाणो रे। ए भाई, भाई, रे, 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 काहीतरी करण चले जाणो. करण चले जाणो. काहीतरी करण जाय सर्वातशी कायचा. हा. करताणी जेरो नाम कर्मभूमी छ. बाबा. करताणी जेरो नाम कर्मभूमी छ. आपण जराच केत नाही की कर्मण्येवाधिकार असते मा फले. हा. सुखदाचन. बाबा. जसो जसो आता कर्म छ वसोच, बाकी वर व्यतिरिक्त दुसरो आता केनी काही मळोई कोनी आणि मळेवाळो सुद्धा छेनी. करताणी केत नाही की नेतागण कसो चाव बाबासाहेब सरीको, ये लोकरो चरित्र कसे सारू छ. बाबा. तो मनक्या ये माईती काहीतरी सांभळ. हा. आणि काहीतरी जीवनेर माई वतारताणी आंग चाल. पुंडलिकेरो चरित्र विय, श्रावण बाळेरो चरित्र विय, शिवाजी महाराजेरो चरित्र विय, निस्त सांभळे सारू छेनी. छेनी. येर माईती काहीतरी लेताणी वो वाटेती चाले सारू ये वात. ये वात छ. पण आपण एक प्रकारे वो लिया आणि जीवनेर माई वतार्या. हा, जना वात खरी. जनार वात छ. हा, करताणी भिया घडी घडी एक प्रकारे अतिशय पले पले ती, क्षणे क्षणे ती, दने दने ती आपण मोतेर कन जारेचा, काळेर जाबडेम जारेचा. आणि आज कोनी सवार, सवार कोनी परमे परिया प्रत्येक कार्य मनक्या लोटतो लोटतो चालूच. आंग जारोच. पण घडी भरेरो सुद्धा अतिशय भरोसो छेनी मनक्या संसारेर माई, ई मारो, ऊ मारो, असो मारो, तसो मारो. हा. येर माई चालो, पण येर माई निस्त एक प्रकारेरो मारो मारो जमाला. हा, मारो मारो करे माई एक प्रकारेरो आयुष्य चालो. मारो मारो करच, भगवान मारज नाकच, सारी जागेर जागे पर जागे पर रे जावच. हा. येर सारू मनक्यान काहीतरी हा, हा. हालचाल करी चाय. मनक्या जे धरती पर असो प्राणी छ भिया, हा, की आता वन आयर बाद भगवान सुद्धा बणतो आवची ताकद आता मनक्यारे माई. छ, छ. पशु का तो होत पणे या नर का कुछ ना होय. वा, वा. एक बार नर करनी करे तो नर का नारायण होय. नारायण होय. नरेरो सुद्धा नारायण. नारायण वे जावच. ये चालू विषय पर हमारो राजू भाऊ, ये हमार बापूरो पोतो, ये हमार गजू भ्यारे समुती. हा, गजानन पवार, ये हमार आणि राजू भाऊ, ये दोई बापूर पोत छ, येनेर समुती 101 रुपयारो बहुमान छ. धन्यवाद, धन्यवाद. करताणी केर छ की दी दनेरो एक प्रकारे रोई जीवन छ. जीवन छ, वेगळो अतिशय वेगळो डिस्काउंट आत केनी. मळेनी, मळेनी. मळो कोनी. कतराई आचो मनक्या वे तो वन काही भगवान केनी की 25-30 वर्ष मार सामुती लन शिल्लक ज. कोनी. मौत जना आवच जना एक प्रकारेरो पोस्ट देकेनी, पोस्ट देकेनी, अधिकार देकेनी, काही देकेनी, जना आवच जना ले जावच. हा. हा? हा. करताणी केर छ. अरे खूब लगायो बाग. अरे खूब लगायो बाग, फूल कळी वोरे माई, मारो बापू तोड़ गो रे, मारो माई, मारो बापू तोड़ गो रे, माई। खूब गजानन पवार, मारुती बाबुराव राठोड, एनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। स्पेशल हमारो ढोलकी वाळो अभय खूब सुंदर ढोलकी वजारोच बा। करतानी 51 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी भिया, येरमेती वेगळो काहीतरी करन जायरो प्रयत्न करा। हा। आपण एक प्रकारे आपले संसारेरे माई, घरे दारेरे माई गुरफटा ताणी बेटे छा। हा। पण लार जे नाता तगाता छ, छोरी केई चाय मारो बाप आचो छ। आचो वे तो बेटा केई चाय मारो बाप। मारो बाप आचो। भाई केई चाय की आसो भाई। हा, पुन्हा मळेनी। पुन्हा पुन्हा मळी चाय। वा। तांडेवाळ केई चाय की आसो मनक्या। आसो मनक्या। पुन्हा तशीक जन्मेन आई चाय। अरे वा। बस ईज ये जीवनेर सेती मोटो रिझल्ट छ भिया। हा। बाकी एक प्रकारे आपण प्रॉपर्टी, संपत्ती एन कोई मोजेवाळ छेनी। मनक्या वेत्तो कसे को, बाईरो स्वभाव कसे र, बाईर भाषा कस र, बाई आय जाय वाळे पै पामणे ती कसे बोलती ती, पाणी पराती ती काई, चहा पराती ती काई, ईज हिसोब आतेशिक वेवाळो छ। हा। बाकी हिसोब आत कुणसी कुणसी लागे। लागेवाळो छेनी। करतानी खूब लगायो बाग, फूल कळी वोरे माई, मारो परशुराम पवार, ये हमार बापूर धर्मपत्नी, ये याडीने सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। राम साहेबराव चव्हाण गोदावरी, एनेर सामुती 101 रुपयारो बहुमान छ, ई बापूरो पोतो जमाई। अरुण प्रभु चव्हाण, ई सुद्धा बापूरो पोतो जमाई, एनेर सामुती 101 रुपया। बाळासाहेब बाबूराव चव्हाण, ई सुद्धा बापूरो पोतो जमाई, एनेर सामुती 101 रुपया, धन्यवाद। संदीप रामू राठोड, ई सुद्धा पोतो जमाई, एनेर सामुती 101 रुपया। देवकाबाई दशरथ राठोड, ई हमार बापूर बेटी छ, एनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। वसोज सोमेश लक्ष्मण चव्हाण, एनेर सामुती 101 रुपया। वसोज सुग्रीव शंकर पवार, एनेर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिम आपणेर कर्तव्येन यश दिय, कमेरे माई बरकत दिय। करताणी केर छ भिया, ईज एक प्रकारे मनक्या। हा, एक फूल दोबारा नहीं खिलता, यह जन्म बार बार, काय? हा, ये लको एस बेन। हा, कैलासवासी किशन मनोहर राठोड, एनेर सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। कौन सा फूल? हा, ये कोनी आचो छु। यह फूल दोबारा नहीं खिलता, यह जन्म दोबारा नहीं मिलता, हनु काहीतरी छु। मस्त छ, आचो छ। हा, तो खरंच आजचा जन्म बार बार मळेनी। छेजनी, एकच वणा मळो छ। हा, हा। वन्स मोर ये माई। हा। छेनी, एक क्षणेरो सुद्धा छेनी। कवडाई मोटो धनवान मनक्या वे, दवाखानेर माई जर बाप मरगो वे, कोई मरगो वे, दवाखानेर माई जाणो आणि ये मनक्यान केणो की मन लेट वेगो थोडसे, 10 कोटी रुपयाला फक्त 1 मिनिटे सारू बापेन जीवतो कर म्हणून बोलेल सर जे। जमीन मार। Once more. एक सेकंदेर सुद्धा छेनी। हा, हा। झाडाची पाने हाले तेही त्याची सत्ता, मग हमता राहिली कोठे? बापू गो केनी मालम छेनी। हा, हा। केनी? केनी मालम छे। मालम छेनी। जायेर बाद एक प्रकारे पूरे जगत में चर्चा वे जाव। हा। चिट्ठी ना कोई संदेश। हा। ओ, चिट्ठी ना कोई संदेश। वाह। जाने वो कौन सा देश, कहाँ तुम चले गए। चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए। एक आह भरी होगी, हमने ना सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी। हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए। अब यादों के कांटे इस दिल में चुभते हैं, ना दर्द ठहरता है, ना आंसू रुकते हैं। है दिल में रह गई बात, जल्दी से छुड़ा के हाथ, कहाँ तुम चले गए। हर चीज पे अश्कों से लिखा है तुम्हारा नाम, ये रस्ते घर गलियां तुम्हें कर ना सके सलाम। हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए। ओ चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, कहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए। केन वाटच, केन वाटच घरदार छोडतानी जाणो, केन वाटच नात पोतेन छोडन जाणो, केन वाटच परिवारेन छोडन जाणो, पण आतेरो नियम छ, सृष्टीरो नियम छ, जन्मो जको मरच प्राणी। हा। जाणूच लागेवाळो छ। प्रत्येकेन जाणूच। ई नियम थोडा कठीण छ, मनक्या सारू खूप कठीण छ। हाव नी। पण पाळणूच लागच, आता आपणे मनेरो चाले नी। काहीच चाले नी, से वरो कारभार छ। हा, हा। वरो खेळवण। मानव। हा। हमार गजानन भाऊ पवार बापूरो पोतो छ, एने सामुती 101 रुपयारो बहुमान छ। आचो वाटे नी। हा। हमार गजू भाऊ केळो बा धोंडा कोंडारो बोल करतानी। हा, दुसरे बोलू। हा, दुसरे, हा, दुसरे बोलू। हा, नंतर बोल्या। करतानी भिया जीवनेर माईर एक प्रकारेरो चरित्रवान बणो। चरित्रवान जे मनक्या छ, ओरो चित्र लोक हृदय में बसारलच। वा, वा। विचित्र मनक्या विय तो कटी काई छेनी वरो पुत्र। काही छेनी, करतानी जीवन एकच वणा मळोच बार बार। मळेनी। छेनी। एकच वणा आतेशी काहीतरी करन जाव की पुन्हा तमेन आतानी रिपीट केर गरज न पडे की मन कोईतरी हार्द करो। वा, वा। एकच वणा चान्स, एकच वणा असो करन जाव की तमार कायम ऐतिहासिक झेंडा आता रे जाव। टिकन रे चाय, बस हीच एक प्रकारे उद्देश रकाडा। वा। पिसा आदला बंगला गाडी एक ठीक छ, सारी वात छ, बापूरो अतरा आवडतोई घर विय, हा, वा। पण तरी जीव घर गो काई? कोनी। ई सिस्टम छ आतेर, या तेरी व्यवस्था छ की आपणे मनेरो कारभार आता काहीच चाले नी। हा। मनक्या 10 जाग 10 बंगला बंधावच अन मरच परळी बीड रोडे पर्या। हा, वो घाटे 10 जागेर 10 बंगला रेगे जागे, पण ई मरच 10वी जागे, 11वी जागे। घाटे मरच, कोई वळकेई नी वर। केन वाटच रोडे पर्या मरेर छ? केनीच वाटे। केनीच वाटेन, पण सिस्टम छ आतेर। हा। व्यवस्था पण हीच। खतरनाक व्यवस्था। सूत्रधारी, सूत्रधारी बाहुली नाचे सभे भितरी परी कळ सूत्राची दोरी कळू देत नसे पार्था। पार्था। सूत्रधार ऊच, दोरी ओर हातेम छ, ऊ केनी काही कळे देनी, आपण फक्त निमित्त मात्र छा। हा। बाकी बोलतू बोलतू मनक्या चलो गो, ठोकर लागी, चलो गो, ठोकर निमित्त छ, जायरो टाइम फिक्स वेतो, जागा फिक्स वेती, टाइम आवगो तो। हा। बस। हीच यात्रो। हा, नियम छ। नियम छ, करतानी केरच की ऊंचे वाळो। हा, हा। थोडा ओरो खेळ निराळो छ। चालू विषय प्रिया बाळासाहेब रामभाऊ जाधव, राहणार तेंडोळी, पैलवान तडोळी, तडोळी। हा, पैलवान छ, येने सामुती 101 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाई आदि मेवानो कर्तव्य यश दिय। कमेरे माई बरकत दिय। करतानी केरच की जीवन हा, हा। बार बार छेनी। जीवन म्हणजे ई शब्द संस्कृत छ आणि येरो अर्थ सरळ सरळ वच। पाणी। पाणी, पाणी जसो बुंदे बुंदे जावच वसो आपणो आयुष्य जारोच महाराज। पले पले ती, क्षणे क्षणे ती निकळन चलो जायवाळो छ, रेवाळो मात्र लार काही छेनी। करतानी, हा, जवानी रे माई केती मीठो कोनी बोलो। घराणो मरे लगचा, फक्त मनक्या येर माई। हाव। निमित्त मात्र छ। एक दन येर दादीर अन दादार लढाई वेगी। संसार कसो छ थोडसे कर मे कूचू तमेन म। येर दादीर अन येर दादार लढाई वेगी। येर दादी येर दादा ती बोले नी। अब येर दादा कला आज कोनी, सवार बोलिये, सवार कोनी। परम बोलिये। ई काई करत, शेजारी घर जावं, भाईपणा घर जावं, बाटी खाल। हा। अब कतराई कनेर लोक ये तो कतराक दन खराय रे। काही दी तीन दनच खराब लोक, बात केलं तर बस येगो। दी तीन दन खराय लोक। हा। पण थोडा येन खेसाळेन लगे, व्यासे गुचुक करेन लगे। हा। जना येर दादा भूकोच बेटो र। हा। पण येर दादीन की वाव, येर दादी का याडी। हा। भूकोच बेटो छ, ई काई कर वर, येर दादी। थाळी ल, थाळीम दाळ नाक, बाटी नाक द, अन परती लोट द। आवू, डोकरी एवढी ती लोटी की डोकरा कॅच करलं। एवढी डोकरा पकडलं। डोकरा गपा गप हाकाललं अन डबल थाळीन लोट द। डोकरा धापन खालन एवढी ती थाळीन लोट द। हा। 8 दनेम तो चार पाच थाळी कानोल्या कर नाके लोट लोट। झिल्ल्या गलवाणीच वेगी बा थाळी। 4 दन वेगे, 5 दन वेगे, 8 दन वेगे, एकमेकेती बोले नी जना येर दादान वाटो। आवो थाळी केरी, केर कत केर झपाटेम पडी कर। अरे वेला मात्रा वेगे रे थाळी। अब येर दादा उठून खेतेम चलो गो। चलगो बिचारो काई। खेते माईती होटो आयो तो वाघरी। सस्या लियारो। बगलेम सस्या ले मेलो, जोर जोरन बरकारो, सस्या लेवतो काई सस्या। ए, बक बक रुपयाम सस्या। बक बक रुपयाम सस्या। जना येर दादा कला लेला। येर दादा 150 रुपया काढन दिनो। दिनो मारा। सस्या लेलो। लेलो। घरे समू जारो। हा। पण जातू जातू येर दादान चिंता पडरी की सस्या तो ढेर लेलो चुकला। पण मातेम लाईट लागो डोकरा। पण अभी अन रात को डोकरी तो बोले नी। डोकरी तो रिसारी 4-5 दनी। पण जुने मॉडेल भले हुशार। जुनो मॉडेलच खतरनाक, तर राजदूत फटाल, फटाल, फटाल। हो। येर दादा हुशार आयो घरे कन, घरे कन आतानी हुबरो बाप डायरेक्ट तो डोकरी बोले नी। पण आपण वातच कानी भा। डोकरा दुरेनच बरकायो। हा। याडी छेनी, बाप छेनी, छेनी कला मन कोई। वा, वा। लायो चु कला सस्या मारन, पण रांदरून कर दो कला एन कोई। डोकरी केल की केरोचच केल। डोकरी कला ई तांडरो माती बोले नी, केरोच केल। पण डोकरी हुशार। पण डोकरी कला आवडा भलो सस्या छ, एक लोकन खावत दी चार डळी मन मळस कला, रांदेन काही हरकत। हा, रांदून लागत। डोकरी बी भांडा गिंडा पटकीन परती बरकाई। हा। सासू छेनी, ससरो छेनी, छेनी नणद नणदोई। वाह। नंगा तोडे रांदू चु कला, पण काटकुट करो कला एन कोई। डोकरा केला जमच प्रोग्राम। डोकरा कला जमच। प्रोग्राम जमच। डोकरा 2 मिनिटेम तो सस्यार धिंगानो लगाना। बातच। जिमतिम करना को बोटी बरोबर धोदान मेल दिनोन बरकायो। बरकायो। याडी छेनी, बाप छेनी, छेनी कला मन कोई। हा। काटकुट तो ढेर करना को चु, पण आचे तराती रांदरून करो कला एन कोई। डोकरी बिचारी आसो रांधी महाराज नगा। आहा। ओहो, येसवारे दी तो बोजवार बी नाकती। आता नंगा रांधी तो हनू दुरे दुरे लग वास जारो नंगा। परळी माई, परळी माई वास। ज्यादा वेगन परळी म्हणजे 25-30 किलोमीटर कोणच भाजी जास। परळी कनत छे काय? अब ई बढिया रांधना की रांधन भगोनी मेल दिनी। बरकाई। हा। सासू छेनी, ससरो छेनी, छेनी नणद नणदोई। वा, वा। नंगा तोडे रांधना की चु कला, आन खालो कला एन कोई। डोकरा केला आबा हाकल। येर दादा कला उठूचू। बायार गुंडी काढो डोकरा। येर दादा काय किदो, बाटी लिदोच कोनी। हा, हा, डळीच खारो। हातेती धुंडधुंडन, धुंडधुंडन पासवाडी हाडका सहित सब खागो। काहीच कोण रकाडलो हांडी मियाडी इदी डोकरी बेटी येन मालूम। हा, ये याडी मालूम। हातेती धुंडधुंडन खागो। खागो। अन येर दादी वाट देखरी कला, दी चार डळी तो मळच वाट देखरी, आब बलाया, पच बलाया, आब बलाया, पच बलाया। डोकरा खाल्लो, हात गीत धोल्लो, जोरेन बरकायो। याडी छेनी, बाप छेनी, छेनी कला मन कोई। आवा। उरगोच कला रसा पाणी, आन खालो कला एन कोई। डोकरी केला आबा आपण खावा। डोकरी काय किदी, हातेर माई कडची लिदी। अन फेरी महाराज माई। ये धुरार वो धुरा हुपाट्या वक्कर हाकाली। कतीच फुटगोल ना बा याडी माई। एक डळी कोण रकाड मेलो बातर। डोकरीन वाटो चौफुल्ली मारू छु। चौफुल्ली म्हणजे दुमाने हाकालो। चौफुल्ली मारी पण ई जेसीबी लगान भाटा काढ मेलो नी। एक भाटा हानू फुर कोण लागो माई। काहीच छेनी, ओम काहीच छेनी, एक पासवाडी राहते डोकरीन रिसावगी। हा। डोकरी बरकाई। हा। सासू छेनी, ससरो छेनी, छेनी नणद नणदोई। वा, वा। आजी जर पेटेम जागा ठालवी तो ई ठलालो कला ओन कोई। वा। डोकरा कला सेवा भाया म वलायन गो तो ई तो मोठ होळी तयार वेगी। हा। अब काई करू? डोकरा नाम निंदाय नी। हा। सार रात पत्रेर नडी मोजून 3 वाजता उठो। काई करे, नींद आव करे, दोई जणा लढाई, नींद आई नी करे। 3 वाजता उठो। 3 वाजता उठतानी पाणी मेल लिदो, अंगार सळगा लिदो। डोकरी वोर लार लार हुबरेगी। हा। भांडी लेन पाणी भरेन जाव। हा। पाणी भरन होटो आव। दणके तिलान डोकरा कन रांदळेम ठलाव। पण डोकरा ती बोले नी। पण डोकरा ती बोले नी। कसेन बोले आता रे? डोकरा हुशार, डोकरी बरोबर भांडी ठलातानी होटो गी जसी डोकरा काई किदो। हा। धोतीर काष्टा काढो लांबो करना को। अंगारेर एक भेवरे डळो वटायन धोतीर परले कोपरात मेल दिनो। मेलो मारा। कला उमेती पाणी लारी छ, धोती बळगी जे दिखाय जना तरी बोलिय। जना तरी किय काई न काई। डोकरी परती भांडी भरीन होटो फरी। अब होटो फरी दे। तो डोकरा नियाळन देखी याडी। हा। डोकरा बेटोच कला वरती। हा। चुलोच कला परती। हा, हा। पण धुवाडो का निकळरोच कला लारती। अब देखी मारा। देखी तो ई धोती बळरी। अब ई हितभर सळगाय तो ते हातभर बेगी येर सामू दनदन सळगती चली आवत होती। हा, पण येन काई केर? डोकरा भगोला पकडन हुबो वेरो। हा। विचारी तो विचारी कला, कन आवगी धोती सळगती की ठला ल्या, विलाज छे दुसरो। हा, डोकरी दूरती देखीन जोरेन बरकाई। हा, हा। ए नाम्यार दादा, आओ। धोती बळी कला तार, धोती, धोती, धोती। डोकरा हुबो रेगो माटी। डोकरा खुश वेगो, हुबो रेगो, भगोला फेको छेटी। हुबो रेगो माटी। अन जोरेन बरकाय, बळ जायच कला धोती। अरे, कैक ल्यायो अशी धोती। कैक ल्यायो कला अशी धोती। हा। पण तू तो बोलली ती कला मोती। बस। ई संसार। अरे संसार, संसार, संसार दुःख मूळ, चोहीकडे विंग, हा विश्रांती नाही कोठे, रात दिन तळमळ। येर माई तळमळ शिवाय दुसरो काहीच छेनी। तळमळ, तळमळेर माई आयुष्य चल जारोच। बस। हा? हा, तळमळ, तळमळ आयुष्य निकळन चल जारोच। हा। विजय राठोड सरपंच, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। हा। बापरे, आता तो घणोच पॅक छे। हा, कैलासवासी गोविंद सकाराम राठोड येनेर स्मृती प्रीत्यर्थ। हा, कुकरण खेडोबा, मन ध्यान छे बडे। ई भजन बोलो करता 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद। वो तो बोलो तो काय ना? कुकरण खेडोबा ऋण तारो केदरे। हा, कुकरण।